अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। रब्बि इश्रह ली सदरी वयस्सिर ली अमरी वहलुल उक़्दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। जैसा कि हमने अपने पिछले लेसन में अस्माउल आदाद शुरू किए थे, जिसमें हमने देखा था कि अदद की दो इक़साम होती हैं, अदद हकीकी और अदद तरतीबी। अल्हम्दुलिल्लाह अदद हकीकी से हम मुफ़रद, मुरक्कब, उकूद और मातूफ कर चुके हैं। आज हम कुसूर और अदद तरतीबी करेंगे बित्तौफीक। कुसूर या फ्रैक्शंस ये अशिया के तनासुब या रेशो को जाहिर करते हैं, यानी किसी चीज का बटा हुआ हिस्सा 1/3, 1/4, 1/5, 1/6 वगैरह। उर्दू में फ्रैक्शंस ऐसे ही बोले जाते हैं, लेकिन इस तरह बोलना अब इतना इस्तेमाल में नहीं आता। हम ज्यादातर 1/3, 1/4, 1/5 वगैरह कहते हैं। तनासुब देखते हुए एक तो वाहिदुन होगा, यानी पूरा। कुसूर में आधे के लिए निस्फुन आता है और बाकी के आदाद फूउलुन या फूलुन के वजन पर आते हैं, जो कि अदद असली या हकीकी से बनाए जाते हैं और उनकी जमा अफ़आलुन के वजन पर आती है। 1/3 फूउलुन और फूलुन के वजन पर सुलुसुन और सुलसुन हो जाएगा, यानी कुसूर में वाहिद के लिए 2 वजन हैं। ऐसे ही 1/4 रुबुउन या रुबउन हो जाएगा। 1/5 खुमुसुन या खुमसुन, 1/6 सुदुसुन सुदसुन, 1/7 सुबउन सुबउन, 1/8 सुमुनुन सुमनुन, 1/9 तुसउन तुसउन, 1/10 उशुरुन उशरुन। इन आदाद की जमा अफ़आलुन के वजन पर होगी, जैसा कि सुलुसुन की जमा असलासुन, रुबुउन की जमा अरबाउन, खुमुसुन से अखमासुन, सुदुसुन से असदासुन, सुबउन से असबाउन, सुमुनुन की जमा असमानुन, तुसउन की जमा अतसाउन और उशुरुन से आशारुन। इन तनासुब को मद्देनजर रखते हुए हमें मजीद हिस्से बताना मकसूद हो तो हम कैसे कहेंगे? 2/3 सुलुसाने, 3/4 सलासतु अरबाइन, 4/5 अरबाअतु अखमासिन, 6/7 सित्ततु असबाइन। अब कुरान में इसकी कुछ एग्जाम्पल्स देखते हैं। सूरे निसा आयत 11, सुलुसा माँ, ये सुलुसाने है, मुदाफ बनने की वजह से इसका नून ड्रॉप हुआ है। माँ मुदाफ इलैही है। सुलुसाने यानी 2/3, अन्निस्फु यानी आधा। आगे ही सुदुसु आ रहा है 1/6 और इससे आगे सुलुसु यानी 1/3 और आगे फिर सुदुसु है। आयत 12 में देखिए निस्फु। इस आयत में 2 जगह रुबुउ आया है, यानी 1/4।
اور اس سے آگے سمنو 1/8. سیم آیت آگے ہی سدسو ہے اور پھر ثلثی 1/3. سیم سورہ آیت 176 ثلثانی 2/3. سورہ انفال آیت 41 خمسہو اس کا 5واں 1/5. خمسہو اضافت کی شکل میں آیا ہوا ہے. خمسہ مضاف اور ہو مضاف الیہ. سورہ مزمل آیت 20 ثلثی اللیلی 2/3 رات یعنی 2/3. ثلثانے رفعی حالت ہے اور ثلثینی نصبی زیری. یہاں اس کی زیری حالت ہے من کی وجہ سے. پھر آگے دیکھیے نصفہو اس کا آدھا اور آگے ہی ثلثہو آ رہا ہے اس کا 1/3 1/3. اب ہم عدد کی دوسری قسم کریں گے عدد ترتیبی. وہ اسماء جو ترتیب کو ظاہر کرتے ہیں جیسا کہ پہلا دوسرا تیسرا یا فرسٹ سیکنڈ تھرڈ وغیرہ. ترتیب کے اظہار کے لیے فرسٹ کے لیے مذکر مؤنث مختلف وزن پر آتے ہیں. مذکر کے لیے الاولو آتا ہے. اس کی 2 جمع ہیں اولون اور اوائلو. اس کا مؤنث الاولی ہے. اس کی بھی 2 جمع ہیں اولو اور اولیاتن. 2 سے 10 تک کی ترتیب الفاعلو کے وزن پر آتی ہے اور مؤنث الفاعلتو کے وزن پر. ہم دوسرا کیسے کہیں گے؟ الفاعلو کے وزن پر الثانیو یا ثانن. یہ 2 طرح سے لکھا جاتا ہے. اس کا مؤنث الثانیتو ہو جائے گا. تیسرا الثالثو اور مؤنث الثالثتو. چوتھا الرابعو مؤنث الرابعتو. پانچواں الخامسو مؤنث الخامستو. چھٹا السادسو مؤنث السادستو. ساتواں السابعو مؤنث السابعتو. آٹھواں الثامنو اور مؤنث الثامنتو. نواں التاسعو مؤنث التاسعتو. دسواں العاشرو اور مؤنث العاشرتو. 11 to 19 پھر مرکب کی شکل میں آتے ہیں. 11واں الحادیہ عشرہ. اس کا مؤنث الحادیۃ عشرۃ ہو جائے گا. 12واں الثانیہ عشرہ مؤنث الثانیۃ عشرۃ. 13واں الثالث عشرہ مؤنث الثالثۃ عشرۃ. 14واں الرابع عشرہ مؤنث الرابعۃ عشرۃ. 15واں الخامس عشرہ مؤنث الخامسۃ عشرۃ. 16واں السادس عشرہ مؤنث السادسۃ عشرۃ. 17واں السابع عشرہ مؤنث السابعۃ عشرۃ. 18واں الثامن عشرہ مؤنث الثامنۃ عشرۃ. 19واں
التاسع عشر. मुअन्नस التاسعة عشرة. और 20वां अल-इशरूना हो जाएगा. फिर 21वां अल-हादिया वल-इशरूना होगा. और इसी तरह आगे तरतीब की गिनती चलती रहेगी. अदद तरतीबी में मादूद 2 तरह से आते हैं, मुरक्कब तौसीफी की सूरत में या मुरक्कब इजाफी की सूरत में. चलें कुरान में कुछ इसकी एग्जाम्पल्स देखते हैं. सूरे आले इमरान आयत 96 अव्वला बैतिन. यहाँ देखें अदद तरतीबी अपने मादूद के साथ इजाफत की शक्ल में आ रहा है. पहला घर. सूरे मायदा आयत 73 सालिसु सलासतिन. तीसरा 3 में से. सूरे तौबा आयत 40 सानियस नैनी. दूसरा 2 में से. तौबा की ही आयत 108 पे देखें प्लीज. मिन अव्वली यौमिन, पहले दिन से. सूरे कहफ आयत 22 राबिउहुम, उनका चौथा. इसके आगे देखें सादिसुहुम, उनका छठा. और आगे सामिनुहुम, उनका 8वां. सूरे ताहा आयत 51 अल कुरूनिल ऊला, पहली उम्मतें. यहाँ देखें अदद तरतीबी मुरक्कब तौसीफी की शक्ल में आ रहा है. सूरे हदीद आयत 3 अल अव्वलू. सूरे मुजादला आयत 7 राबिउहुम, उनका चौथा. आगे ही देखिए सादिसुहुम, उनका छठा. सूरे हशर आयत 2 ली अव्वलिल हशरी. सूरे मुरसलात आयत 16 अल अव्वलीना. दोहरी गिनती यानी 1-1, 2-2, 3-3. दोहरी गिनती के लिए मफअलू या फुआलू का वजन इस्तेमाल होता है और ये गैर मुनसरिफ होते हैं. 1-1 के लिए मौहदू या फुरादा इस्तेमाल होता है. 2-2 के लिए मसना आता है. फुरादा और मसना के अलावा 3 to 10 तक के लिए मफअलू का वजन इस्तेमाल होता है. मसलसू यानी 3-3, मरबाऊ 4-4, मखमसू 5-5, मसदसू 6-6, मसबाऊ 7-7, मसमनू 8-8, मत्साऊ 9-9, माशरू 10-10. अब इन आदात को फुआलू के वजन पर देखते हैं. उहादू 1-1, सुनाऊ 2-2, सुलासू 3-3, रुबाऊ 4-4, खुमासू 5-5, सुदासू 6-6, सुबाऊ 7-7, सुमानू 8-8, तुसाऊ 9-9, उशारू 10-10. कुरान में इनकी कुछ एग्जाम्पल्स देखते हैं. सूरे निसा आयत नंबर 3 मसना व सुलासा व रुबाआ, 2-2 और 3-3 और 4-4. सूरे अनाम आयत 94 फुरादा. सूरे सबा आयत 46 मसना व फुरादा, 2-2 और 1-1. सूरे फातिर
آیت نمبر 1 مثنا و ثلاثہ و رباع، دو دو اور تین تین اور چار چار۔ عدد سے متعلق کچھ مختلف الفاظ۔ اکثر 3 to 9 کی تعداد بتانے کے لیے بدعن اور بدعتن کا استعمال ہوتا ہے۔ سورہ روم آیت نمبر 4 فی بدء سنین، چند سالوں میں۔ 3 سے 10 تک کی مردوں کی جماعت کے لیے نفرن آتا ہے۔ سورہ جن آیت نمبر 1 نفرن من الجن، ایک جماعت جنوں میں سے۔ اسی طرح مرتن، کرتن، کلا، کلتا بھی تعداد کو ظاہر کرتے ہیں، لیکن ان کو ہم انشاءاللہ دوسرے ٹاپک میں کور کریں گے۔ اور اس کے ساتھ ہی ہمارا آج کا لیسن ختم ہوتا ہے۔ سبحانک اللہم و بحمدک، نشہد ان لا الہ الا انت، نستغفرک و نتوب الیک۔ یا حامل القرآن، یا حامل القرآن